यार जो उदास पियो ॾिसजी। ख़ैर ताए वरी घरां पादर लॻा अथई छा? बस यार दिल नथी लगे दुनिया सां, ज़िंदगी वीरान थी वई आहे। अरे पर थियो छा? बस यार छॾ हिन ॻाल्हि खे, दिल चवे थी ख़ुदकुशी करे छॾियां। अच्छा मतिलबु मोहबत जो मसइलो आहे। भला माइटनि कोन ॾिनी या पाण चले वई? तोखे मज़ाक अची लॻो आहे? अरे न दिलि सां पुछां पियो, मसइलो छा आहे ॿुधाए न। तूं इन मसइले खे कोन सम्झंदे, बसि आउं ख़ुदकुशी करे छॾींदुसि। अच्छा मतिलबु तूं ख़ुदकुशी कंदे? ख़ुदकुशी करणु अहिड़ी सवली आहे? मुंहिंजे लाइ त आहे, अहिड़ी ज़िंदगी खां त मौत ई भलो आहे। ज़िंदगी जी ख़बर अथई, जीअण जी ख़बर अथई। चरिया हालात सां मुक़ाबिलो करण ई ज़िंदगी जो नालो आहे। ज़िंदगी हिकु इम्तिहान आहे जंहिंखे हर इंसान पंहिंजे हौसले सां, हिमत सां ऐं पंहिंजे अक़ल सां पास कंदो आहे। ज़िंदगी जे वरसे में ॾुखी हूंदा आहिनि, ख़ुशियूं इंसान पाण तलाश कंदो आहे। तूं पाण जॾहिं इन हालात सां गुज़रने पोइ ख़बर पवंदी। हर माण्हू ईअं ई सोचींदो आहे त ॾुख रुॻो मुंहिंजे नसीब में आहिनि, पर हक़ीक़त हीअ आहे त हर इंसान ॾुखनि जी छांव में पलंदो आहे। जेकॾहिं दुनिया में इंसान जो मुक़दर ख़ुशियूं ई हुजनि हा त माउ जे पेट मां निकिरंदड़ ॿारु रोंदो न पर खिलंदो अचे हा। लानत आहे तोखे मरण जी हिकु वजह त नज़र अचे पई, पर जीअण जा हज़ारे सबब ॾिसण में कोन था अचनि। पंहिंजी मोहबत जे करे पंहिंजे पाण खे मारे सघीं थो, पंहिंजी माउ जी मोहबत जे करे पंहिंजे पाण खे ज़िंदा नथो रखी सघी। मरण जो सोचियो अथई त हीअ बि सोच, जॾहिं तुंहिंजो लाश घर जी घटी ते हूंदो, इहो नज़ारो ॾिसी तुंहिंजे पीउ जे दिलि ते छा गुज़रंदी, तुंहिंजे भाइरनि ते छा गुज़रंदी। भेनरूं रड़ियूं करे तुंहिंजे लाश ॾांहुं डोड़ंदियूं ऐं माउ बेहोशी जी हालत में हूंदी। उन महिल इहे मंज़र छा हूंदा, इहो बि त सोच। अॼु जा नौजवान फिल्मनि खां मुतासिर थी पंहिंजे महबूब खे ख़ुदकुशी करे सबक़ सेखारण जी कोशिशि कंदा आहिनि, पर इन्हनि गधनि खे एतिरी ख़बर हुअणु खपे त हीअ फिल्म न असल ज़िंदगी आहे, जिते हर माण्हू ॿियनि माण्हुनि सां ॻंढियल हूंदो आहे। हालात केतिरा बि ॾुखिया छो न हुजनि, इंसान उन्हनि खे बदिलाए सघे थो। दुनिया में नामुमकिन कुझु बि कोन्हे। दुनिया जा कामयाब तरीन माण्हू बि पंहिंजे माज़ी में ॾुखनि सां विढ़ंदा रहिया आहिनि, हालात सां विढ़ंदा रहिया आहिनि। जॾहिं ज़िंदगी जा सभु रंग बेरंग थी वञनि त सवा जा निशान पंहिंजी क़ाबिलियत ते लॻंदो आहे। अॼु जेकी तुंहिंजा हाल आहिनि इन्हनि जो ज़िम्मेवार तूं पाण आहीं। पोइ मुड़ुस माण्हू थी हालात सां मुक़ाबिलो कर, ज़िंदगी सां मुक़ाबिलो कर। अॼु जे दौर में पहिरीं त मोहबत करियो न, ऐं जेकॾहिं करियो था त इन हद ताईं न वञो। पर जेकॾहिं इन हद ताईं वञो बि था त पंहिंजे अंदरि हौसलो पैदा करियो, हिमत पैदा करियो, बर्दाश्त करण जी सघ पैदा करियो। जंहिं महल मुलाक़ातनि जा मज़ा मानियो था उन महल जुदाई जा मंज़र बि दिलि में रखंदा वञो। इंसान कॾहिं भरी में त कॾहिं भाकर में, ज़रूरी नाहे त साथ हमेशह ईअं ई हलंदो रहे। जेकी बि दोस्त वीडियो ॾिसी रहिया आहिनि, मुंहिंजो उन्हनि सभिनि लाइ ई पैगाम आहे त हर शइ जी का न का वजह हूंदी आहे। इन वजह खे तलाश करियो। हालात कहिड़ा बि थी वञनि, हौसले जो दर न छॾियो, पंहिंजे अंदरि हिमत पैदा करियो, हालात सां मुक़ाबिलो करियो। यादि रखो त ऊंदहि खां पोइ सोझरो यकीनी आहे। पंहिंजे पाण सां अहद करियो त मुक़दर जी मौत ताईं मुस्कुराईंदे जीअणो आहे। अड़े हिकु वजह मरण जी आहे त छा थी पियो, असां पंहिंजे हौसले खे उभारे हालात ई बदिलाए छॾींदासीं। छो त पंहिंजे पाण खे मारे गॾु पंहिंजनि खे मारण खां त बहितर ई आहे पंहिंजा ॾुख दिलि में रखी पाण खे ज़िंदा रखी पंहिंजनि खे जीआरियूं। ख़ुशियूं त बसि ख्वाबनि जी दुनिया आहिनि, ॾुखनि सां हलण ई ज़िंदगी जो दर्स आहे।